ख्रिस्त में प्यारे भाई और बहन मन, इस साल ई महामारी के चलते हमार लगिन बहुत है तकलीफ और कठिनाई के साल भेलक। इस सब के बावजूद हमार लगिन विश्वासी मन लगिन एक अच्छा पवित्र समय आए जाहे, आगमन के समय। आगमन शब्द लैटिन शब्द अडवेंतुस या ग्रीक शब्द परूसिया से अवेला। इकर अर्थ है के केकरो अगवानी करेक, और हमार लगिन तो ईश्वर के बेटा यीशु ख्रिस्त हमार बीच में अवात हैं। प्रेरित चरित अध्याय 2 पद संख्या 20 और 21 के वचन मुताबिक हमार पुरखा विश्वासी मन विश्वास करत रहाएं कि परमेश्वर के प्रतिज्ञा यानी यीशु ख्रिस्त अपन दूत सेना मन से महिमा के साथ में जल्दी अबाएं, और तब सूरज अंधार हो जाई, चांद लहूलुहान हो जाई, और वही बीच में प्रभु यीशु महिमा के साथ तुराही बजा के बीच में अबाएं न्याय करे लगिन। और यह लिखे ओ मन प्रभु यीशु के दूसरा आगमन के आसपैड़ा दिखत रहाएं। धीरे धीरे 5वीं शादी में हमार यह प्रथा के साथ साथ में यीशु के पहला आगमन यानी यीशु के जन्म परब के दिन के भी उ मन हुआ मेसाय दिलाएं, और तब हमार आगमन में यह दुयो आगमन हमार जीवन के यीशु के दूसरा आगमन और यीशु के पहला आगमन जे ऐतिहासिक तौर से जन्म लगलाए, दुयो के मेसाय दियाल गेलक। और से लगिन हमरे मन हमार यह आगमन के समय में कुछ कुछ प्रथा मन के देखिला। उकर में विशेष करके हमरे मन देखिल एक मंडल चक्र बनाल जायल, उ मंडल गोल चक्का लिखे रहेल। इकर अर्थ है कि ईश्वर असीम हेकाएं, अंत और आदि एक हेकाएं, और वही ईश्वरीय असीम प्रेम के चिन्ह ऊपरे हरियर डायर पतोई फूल मन के सजाल जायल। ये हरियाली के चिन्ह है कि अनंत जीवन। अनंत जीवन तो ईश्वर के रह के, मगर वही ईश्वर हमरे मनवा जैत संगे वही अनंत जीवन के बाटे खोजलाए। और से लगिन प्रभु यीशु के आगमन द्वारा, प्रभु यीशु के रहे दुनिया में अवेक द्वारा हमरे मनवा मन के भी परमेश्वर अपन वही अनंत जीवन में सहभागी कर लाए। यह चक्र ऊपरे भी 5 ठू मोमबत्ती जलाल जायल। 5 में से पहला 2 ठू बैगनी रंग के होवेल और चौथा भी बैगनी रंग होवेल। पहला बैगनी के अर्थ है के ईश्वर ऊपरे आसरा भरोसा, हमरे मन के ख्रिस्तिया आसरा। यह आसरा तो प्रभु हमरे मन के दिलाए, जेकर द्वारा कि हमरे मनवा जाइत ईश्वर ऊपरे पूरा पूरा ईश्वर आसरा करते हुए हमार जीवन के जीते रहा। उनकर अंतिम अगवानी के आसरा में हमरे मन आही। दूसरा बैगानी के अर्थ होवेल मनवा जीवन में शांति। प्रभु यीशु अपन पुनरुत्थान के पछे यह वरदान के अपन चेला मन के दिलाए, कहते हुए तोहरे मन के शांति मिलक। तीसरा हफ्ता के मोमबत्ती गुलाबी रंग होवेल। गुलाबी के अर्थ के ईश्वर में रीझ, ईश्वर में आनंद, मनो ईश्वर है हमार जीवन के परिपूर्णता के दबाएं। संत योहन अध्याय 10 पजन 10 में हमरे मन पढ़िला, जब प्रभु संगे हमार मुलाकात होवी प्रभु जब हमार साथ में आवे ना, तो हमार जीवन के आनंद परिपूर्ण होवेल। चौथा मोमबत्ती फिर से बैगानी होवेल। ओहे बैगानी के अर्थ के ईश्वरीय प्रेम द्वारा वो हमार बीच में आवे ना। से लगिन अंतिम एतवार, आगमन के अंतिम एतवार में ईश्वर के रोहे असीम प्रेम के चिन्ह द्वारा हमरे मन मानो प्यार से ईश्वर के रोहे तोहफा के, भेंट के ग्रहण करे के लगिन अपने आप के तैयार करीला। और पांचवा मोमबत्ती, सफेद मोमबत्ती, यानी क्रिसमस के दिन में यह सफेद मोमबत्ती ई दर्शायल कि प्रभु यीशु उ स्वर्ग से हमार दुनिया में आए के हमार मनवा जैत के दुनिया के पवित्र करलाए, ईश्वरीय जीवन से भैर दिलाए और हमरे सब मनवा जैत मन ईश्वर के रहे पवित्रता में सहभागी होइकुन हमरे मन ईश्वरीय राज के अधिकारी बने परब। और से लगिन हमार ई दुनिया में एखन हमरे मन अनुभव करा थी कि पाप रूपी अंधकार, बुराई रूपी अंधकार हमरे मन के जीवन के अंधरा बनाए देवेल, हमार जीवन के दुख और कष्ट से भर देवेल। से लगिन एह आगमन काल हमार लगिन ऊ ईश्वरीय वरदान के पावे के लगिन तैयारी के समय है के हमरे मन। से लगिन यह क्रिसमस के अर्थ के प्रभु यीशु के अगवानी, प्रभु यीशु के पावेक, प्रभु यीशु के मुलाकात करिक व्यक्तिगत तौर से, पारिवारिक तौर से, सामूहिक तौर से, सगरो कलिसिया से। यसो के एहे महामारी के समय में प्रभु यीशु के पावे के लगिन हमरे मन तार साथ ही। चलो प्यारे भाई और बहन मन, हमरे मन सगरो मन और हृदय से वही प्रभु यीशु संगे मुलाकात करे के लगिन अपने आप के तैयारी करब और हमार जीवन के प्रभु संगे विश्वास के साथ में पुख्ता विश्वास करते हुए प्रभु संगे एकजुट हुआ, जेकर द्वारा कि यह क्रिसमस हमार लगिन सचमुच में प्रभु संगे मुलाकात परिपूर्णता के परब हो और हमार जीवन सचमुच में ख्रिस्त संगे मुलाकात के आनंद में भर जाओ। प्रभु यीशु के वही आनंद जन्म परब के शांति, प्रेम, आनंद और खुशी रौरे मन के भैर दवक। आमेन।